अस्सलाम वालेकुम। तव्हां या का ग़लती करे चुका आहियो या तव्हां ग़लती हाणे कंदव त उहा ग़लती तव्हां अगरि कंदव या करे चुका आहियो त तव्हां कंहिं वॾी मुसीबत में पइजी सघो था। तव्हांजो माशरे में नालो ख़राबु थी सघे थो, तव्हां जेल वञी सघो था, तव्हां क़त्ल करे सघो था या तव्हांजो क़त्ल थी सघे थो। त इन सभिनी ॻाल्हियुनि जे करे तव्हां सां हिकिड़ो वीडियो शेयर थो कयां। पंहिंजो एहतियात कयो, वीडियो आख़िर ताईं ऐं गौर सां ॾिसिजो। असां अमूमन मार्केट मां मोबाइल ख़रीद कंदा आहियूं ऐं सिमूं त अॼुकल्ह मुफ़्त में मिलंदियूं आहिनि। त हिकिड़ी सिम अगरि पसंदि कोन थी अचे त वरी ॿी सिम था लॻायूं। सिम लॻाए चंद साल उनखे इस्तेमालु करे दोस्तनि खे नंबर ॾेई छॾींदा आहियूं, मिटनि खे, माइटनि खे, वेझनि खे, परियनि खे, कारोबारी हिसाब सां सभिनी खे असां नंबर पंहिंजा ॾेई छॾींदा आहियूं। हाणे 2-2.5 साल असां नंबर इस्तेमालु कयो आहे, उहा सिम असांखे नथी वणे। सिम कढी असां खीसे में रखी छॾी आहे। तव्हां सोचो था त हाणे 2-2.5 साल मुंहिंजी सिम जेका आहे त बंदि आहे, इन ते कंहिंजी बि कॉल कोन अची सघे थी। त तव्हां छा था कयो, या तव्हां ग़लती इहा करे चुका आहियो या इहा ग़लती तव्हां करण वारा आहियो। तव्हां छा कंदव जो उहा सिम वरी सेम सिम खणी उन मां नंबर सभु डिलीट करे तव्हां पंहिंजी फैमिलीअ जे इस्तेमालु लाइ उहा सिम यूज़ था कयो। त बाबा हाणे हीअ सिम पुराणी मुंहिंजी थी वई आहे, इन ते तक़रीबन कॉलूं बि कोन थियूं अचनि, त हाणे मां हीअ सिम पंहिंजी घरवारीअ खे, भेण खे, धीअ खे हीअ मोबाइल में विझी ॾियां जीअं उहा हलाए। हरगिज़ इहा ग़लती न कयो। अगरि तव्हां इहा ग़लती करे चुका आहियो त तव्हां कंहिं वॾी मुसीबत में पइजी सघो था। हाणे उहा तव्हांजी फैमिली जेका आहे त उहा सिम इस्तेमालु कंदा रहनि था। साल खां 2 खां पोइ तव्हांजा जेके दोस्त जिन जे मोबाइल में नंबर सेव आहिनि, इतफ़ाक़ इहो जो के दोस्त के माइट उहे तव्हांजो नंबर मुसलसिल ट्राई कंदा था रहनि, पर तव्हांजो नंबर अक्सर बंदि रहंदो हुयो। इन जे करे तव्हां सिम जीअं इस्तेमालु कई त तव्हां ॾे ॿियूं कॉलूं अचणु शुरू थी वियूं। तव्हांखे त हिन ॻाल्हि जी ख़बर ई कोन्हे त कॉल अचे थी या नथी अचे। हाणे फैमिली वारा उन कॉल खे अटेंड था कनि या न बि अटेंड कनि, या चवनि त हीउ घर जो नंबर आहे या ॿीहर इन कॉल न कयो। तव्हां जॾहिं बि घर खां ॿाहिरि था अचो, तव्हांखे वांदिकाई थी मिले, तव्हां घर जी मोबाइल खे चेक था कयो त अजीब अजीब क़िस्म जा नंबर अची था वञनि त हीउ नंबर कंहिंजो आहे, हीउ नंबर कंहिंजो आहे। हाणे हुन में नंबर सेव बि न आहिनि जो तव्हांखे नाले जी ख़बर पए। तव्हां सभु नंबर खणी पंहिंजे मोबाइल में वरी सेव था कयो, पंहिंजी मोबाइल में उहो नंबर डायल था कयो त ॾिसां त हीउ नंबर वारो केरु आहे, हीउ नंबर वारो केरु आहे। हाणे मां मेन मक़सद ते वञा थो त हिकिड़े दोस्त मूंखे इहो किसो ॿुधायो आहे, सेम अहिड़ो ई किसो जीअं मां तव्हांखे ॿुधायो। त बाबा फैमिलीअ खे जॾहिं तव्हां सिम वठी था ॾियो त पंहिंजी इस्तेमालु शुदा सिम उनखे हरगिज़ न ॾियो। बाज़ार में मुफ़्त में सिमूं मिलंदियूं आहिनि त उनखे नई सिम वठी ॾियो जीअं उहो नंबर आउट न थिए, उन ते का ॿी कॉल अचे न। छो जो इंसान खे शक पइजी वेंदा आहिनि, इंसान खे बदगुमानियूं पइजी वेंदियूं आहिनि त मुंहिंजी फैमिलीअ जे नंबर ते केरु थो कॉल करे। उन दोस्त ॻाल्हि कई त अहिड़ो ई चकर मुंहिंजे दोस्त वटि थियो। उन पंहिंजी सिम पंहिंजी घरवारी खे ॾेई छॾी। उन सिम ते कॉलूं अचणु शुरू थी वियूं 2-2.5 साल खां पोइ। 2-2.5 साल खां पोइ जीअं कॉलूं शुरू अचणु थी वियूं त उहो जॾहिं अचे पंहिंजी घरवारी जी मोबाइल खे चेक करे, पर पंहिंजी घरवारीअ खां पुछंदो न हो। उहो पंहिंजी ॻाल्हि ज़हन में रखंदो हुयो त हीउ केरु आहे आख़िर जेको मुसलसिल मुंहिंजी घरवारीअ सां राब्ते में आहे। हू इन ॻाल्हि खे ॻोल्हींदो रहियो। मुड़ुसु ऑफिस वञे, बाज़ारि वञे, कंहिं कमुकार वञे, कहिड़े बि कैटेगरी जो माण्हू हुयो, उहो वञी उन नंबर ते ट्राई कंदो हुयो, पुछा कंदो हुयो, कॉल कंदो हुयो त उहो उनजो वास्ते वारो हूंदो हुयो। हाणे इनखे इहा ॻाल्हि ज़हन में लॻी वई त हीअ मुंहिंजी घरवारीअ सां राब्ते में आहे, माना को न को चकर ज़रूरु आहे। हू हाणे ॻाल्हि थो ॿुधाए त मां तव्हां ॾे मुसलसिल कॉलूं कयां थो, तव्हां कॉल खणो कोन था, तव्हां में कमु आहे। हाणे हीउ शख़्स सम्झे थो त हीउ हाणे मूंखे नटाइण जी कोशिशि थो करे, मूंखे माना खेॾारे थो, मूं ॾे त हिन कॉल कई कोन्हे, कॉल कई आहे हिन मुंहिंजी घरवारी जे नंबर ते। ईअं कंदे कंदे हिननि जा एॾा इख़्तिलाफ़ पइजी विया जंहिंमें हू पंहिंजी घरवारीअ खे बि मारे चुको हुयो ऐं पंहिंजे दोस्त खे बि, जंहिंमें हू पाण जेल हलियो वियो। हुनखे सज़ा अची वई 2 क़त्लनि में। दोस्तनि जा जेके माइट हुया उहे परेशान हुया त असांजो छोकिरो त अहिड़ो हुयो ई कोन, हुन सां दोस्ती बि काफ़ी सालनि खां हुयसि। ऐं जेके हुनजा सहुरे जा हुया उहे त उन ॻाल्हि ते पक सम्झंदा हुआ त छोकिरी त अहिड़ी हुई कोन, हे कीअं ग़लतियूं थी वियूं। दोस्तो, चवण जो मक़सदु इहो आहे त नंढियूं नंढियूं ग़लतियूं इंसान खे वॾे वॾे नुक़सान में विझी छॾींदा आहिनि।
इंसान सब खां पहिरियां अल्लाह पाक तव्हांखे दिमाग़ ॾिनो आहे, तव्हां सोचे सम्झे को बि क़दम खणो। शक इंसान खे वॾे नुक़सान में विझी छॾींदा आहिनि। सभ खां पहिरियां त शक अजायो आहे। शक जी माण्हू तस्दीक करे, हुन जी काल अची सघे थी, छो जो हिन खे ॻाल्हि ज़हन में कोन हुई त मुंहिंजी हीअ सिम इस्तेमालु शुदा आहे, हीअ नंबर मुंहिंजो आउट थियलु हुयो। उनखे इहा ॻाल्हि ज़हन में कोन हुई त हीअ मुंहिंजी सिम कंहिं दोस्तनि खे नंबर मिलियलु हुयो, पर हिन खे शक ज़हन में इहो हुयो त हीअ मुंहिंजी घरवारी ॾे अक्सर कॉल कंदो रहंदो हुयो, मुख़्तलिफ़ नंबरनि तां माना हीअ कॉल कंदो रहंदो हुयो। सो अहिड़ो चकर हुयो कोन, सिर्फ़ु इहा ग़लतफ़हमी पैदा थी वई सिम जे इस्तेमालु शुदा खे पंहिंजी फैमिलीअ में इस्तेमालु करण जे लाइ, जंहिंमें वॾो नुक़सानु थी वियो। तव्हांखे पैगाम ॾियण जो मक़सदु इहो आहे त जॾहिं बि तव्हां पंहिंजी फैमिलीअ खे का मोबाइल वठी ॾियो त उनखे सिम हिकिड़ी नई वठी ॾियो, जेको इस्तेमालु शुदा न हुजे, जंहिंमें नंबर सिर्फ़ु तव्हांखे ख़बर हुजे। उहो नंबर आउट बि थियलु न हूंदो त तव्हां मुतमिन रहंदव। रांग नंबर अचण सां इंसान खे ख़बर पइजी वेंदी आहे त हीअ रांग नंबर आहे। अच्छा, हुन शख़्स इहा ॻाल्हि कोन सोची त मूं 3 साल 2.5 साल इहा सिम इस्तेमालु कई, मां पंहिंजी सिम मूं त इहे सभु नंबर कटे छॾिया, पर दोस्तनि मिटनि माइटनि ऐं कारोबारी दोस्तनि सां त हिननि फ़ोन करे त कोन चयो त मां हीअ सिम कोन थो हलायां त या तव्हां मुंहिंजा नंबर कटे छॾियो। हिन ओचित ई पंहिंजी सिम मटाए छॾी। हिन इहो सोचियो त 2-2.5 साल खां वठी सिम बंदि आहे ऐं मूंखे कॉल बि का कोन थी अचे। सिम बंदि हूंदी त कॉल केॾांहुं ईंदी। हिन ही मुतमिन थी सिम बंदि करे पंहिंजी घरवारी खे ॾेई छॾियो, जंहिंमां हू ख़ूबसूरत ऐं इज़तदार भरोसे वारी घरवारी मां हथ धोई वेठो, कंहिं सुठे दोस्त मां हथ धोई वेठो, पाण पंहिंजी ज़िंदगी दाव ते लॻाए जेल में वञी वेठो, बच्चा यतीम थी विया, मिट माइटनि में बदनामी हुनजी थी वई, टिनी धुरनि खे माण्हू ग़लति नज़रुनि सां ॾिसणु लॻा, हज़ार ॻाल्हियूं करणु लॻा, सिर्फ़ु हिकिड़ी नंढड़ी ग़लतीअ जे करे। आगाही जो मक़सदु इहो आहे त हिकु नंढड़ी ग़लती तव्हांजे घर खे तबाह करे सघे थो। तव्हां जेल वञी सघो था, तव्हां बदनाम थी सघो था। मुंहिंजो पैगाम वधि खां वधि पंहिंजे दोस्तनि ताईं, मिटनि ताईं, माइटनि ताईं शेयर करे उन्हनि ताईं पहुचाईंदा त अगरि जेके अहिड़ियूं ग़लतियूं कनि था त अहिड़ियूं ग़लतियूं हरगिज़ न कनि। पंहिंजे फैमिलीअ जे लाइ अगरि उहो मोबाइल वठनि था त सिम बि नई वठनि, त जीअं उहो नंबर किथे आउट थियलु न हुजे। पंहिंजो ख़्यालु रखिजो। अल्लाह निगहबान।